முதல் தசகம் सान्त्रानन्दावबोधात्मकमनुभवितं कालदेशावधिभ्यां निर्मुक्तं नित्यमुक्तं निगमसदसहस्रेण निर्भास्यमानम् अस्पष्टं दृष्टमात्रे पुनरुरुपुरुषार्थात्मकं ब्रह्मतत्त्वं तत्तावद्वादि साक्षात् गुरुपवनपुरे हन्तभाग्यं जनानाम् एवं दुर्लभ्य वस्तून्यपि सुलभतया हस्तलब्धेयतन्यत् तन्वा वाचा धिया वा भजति पथजनः क्षुद्रदैवस्फुटेयम् एते तावत् तु स्थिरतरमनसा विश्वपीठाभहत्यै निःशेषात्मानमेनं गुरुपवनपुराधीशमेवाश्रयामः सत्वं यत्तत्पराभ्याम् अपरिकलनतो निर्मलं तेन तावत् भूतैर्भूतेन्द्रियैस्तेव पुरिति बहुशः श्रूयते व्यासवाक्यं तत्स्वच्छ वाद्य तच्चातिक परसुखचिद्गर्भनिर्भासरूपं तस्मिन् धन्ये रमन्ते श्रुतिमतिमधुरे सुग्रहे विग्रहे ते निष्कम्बे नित्यपूर्णे निरवधि परमानन्द पीयूषरूपे निर्लीलानेकमुक्तावळि सुभगतमे निर्मलब्रह्मसिन्धौ कल्लोलोल्लासतुल्यं खलु विमलधरं सत्त्वमाहुस्तदात्मा कस्मान्नो निष्कलस्त्वं सकल इति वच त्वत्कलास्वेव भूमन् निर्व्याभारोऽपि निष्कारणमजभजसे यत्क्रियामीक्षणाख्यां तेनैवोतेति लीला प्रकृतिरसति कल्पापि कल्पाति काले तस्याः संशुद्धमंसं कमपि तमधिरोधायकं सत्त्वरूपं सत्त्वं धृत्वा ददासि स्वमहिमविभवाकुण्ठवैकुण्ठरूपम् तत्ते प्रत्यग्रतारातरललितकला यावलीकेलिकारं लावण्यैकसारं सुकृतिजनदृशां पूर्णपुण्यावतारं लक्ष्मीनिःशङ्गलीलानिलयनममृद स्यन्दसन्दोहमन्तः सिञ्चत्सञ्चिन्तकानां वपुरनुकलये मारुताकारनाथ कष्टा ते सृष्टिचेष्टा बहुतरभवख्येतामहा जीवभाजाम् इत्येवं पूर्वमालोचितम् अजितमया नैवमद्यापि जाने नोज्जे जीवाः कथं वा मधुरतरमितं त्वत्वपुश्चित्रसार्थं नेत्रैः सोस्त्रैश्च भीत्वा परमरससुधाम्बोधिभूरेरमेरन् नम्राणां सन्निधत्ते सततमपि पुरस्तै अनभ्यर्थितानपि अर्थान् कामानजस्रं वितरति परमानन्दसान्द्रां गतिं च इत्थं निःशेषलभ्यो निरवधिकफलः पारिजातो हरे त्वं क्षूत्रं तं चक्रवाटी द्रुममभिलषति व्यर्थमर्थिव्रजोऽयं कारुण्यात् काममन्यं ददति खलु परे स्वात्मदस्त्वं विशेषात् ऐश्वर्याधीशतेऽन्ये जगति परजने स्वात्मनोऽभीश्वरस्त्वं त्वय्युच्चैरारमन्ति प्रतिपतमधुरे चेतनास्फीतभाग्याः त्वं सात्मा रामये वेत् यतुलगुणगणतारसौरे नमस्ते ऐश्वर्यं शङ्करादीश्वरविनियमयं विश्वतेजोहराणां तेजःसंहारि वीर्यं विमलमपि यशो निःस्पृहैर्चोपगीतम् अङ्गाशङ्गा सदा श्रीः अखिलवितसी न क्वापि ते शङ्कवार्ता तत्त्वादाकारवासिन् मुरहरभवत्सप्तमुख्याश्रयोऽसि सर्वत्र गोविन्दनाम संकीर्तनं गोविन्द गोविन्द।